अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दु लिअहलिही वस्सलातु अला अहलिहा व लअनतुल्लाहि अला अअदाइहिम अजमईन। Balvis kuni jam bespayet pi peneonika khomos yotayamet. Balvis kun la idi minet harmoni. Wana khoni si angoni de wabsagan jagat. Dawakhla def sakhi penewika khomos yotayamet. Chaze wana khaan aksan ko cha mukallaf chime. Khoy ka aksan cha hukum chime. Ona khoy dev sak phayet pi de peneo. Devi ka manafe agar hasil sona. De manafe ka chiyo agar chiko hadiya in nasa. Ya susi tohfa min san nasa. Tohfi zari ka khoy dev jam sose. साली को अखराजात इन अगर शामिल में न दोनों का सुखमसी हो ताकि दे वो सरमाये यो और दे भी खाना मुनाफे हासिल सोना यो ताकि दूसरे बताएं सी गति बालबिस को नहीं 100-200 रुपये सामिल में ना दूसरे दियो यांग से आके देख सामना मसलन दूसरे जमींदार ची कोई वारिस ची क्यों दे बालबिस को दाखसन नाबालिग कोनी बैंक बैलेंस हो दोनी का चिकी दो जेबी तादू से गता समय ताबाल भी सीजे वशिंगती 100 रुपये भी 200 रुपये गता दो समय 10 रुपये समय तादू एक मकसद पो अनाजर बना आखिर देखा कौला मसलन दुकान उठावे या देमिनु कोनी सरमाये दुए या मसलन चिगवाज बना ज़मीन खाना ओं पर पिपने कोई मीता सिखायो दो खोसी जम बसे या दो खोसी कारोबार ची बसे दे सरमाये भी का मुनाफे हासिल सोना रहना दे भी का कोई खमसियो ता खमस वो सूफी बिन दाखसन को बालविस खोले दाखसन पता में जवाना कोई वली वो वली स्वीन नारना दे वो फिर भी जो या जो आंगो देवा या मसन या सुयो या मोमो मतलब कोई सु वली इंदारे ना देविका खमस फोकिंसु तादे वली सी खोसी खमस माला माफियूस बलविसी दे वली वोसी खोसी खमस माला माफियूं दवाखला चिगोई दवाना दवाखला दे बलविस पर खा हाथ दे बोलो कथन पिबाला खोसी देवी खमसी हिसाब में दो मसाला चिक निसरे से मसालो ज़रवाना दूसरे याना या महंगा चिक कारोबार है नु शरीक हो एक यांग ना खमस पर फ्यूज़ है चाहे ज़रवाना यांग खमसी पाबंद हो वाना या याला अहकाम पुष्य से हो वाना यांग खमस फ्यूज़ और यारी शरीक पर वो सी खमस माफ़ियूं देवाले चिवी इन याला खोए दे माल पो खमस माफी भी माल पो यारी सल मारोयो ने शरीक बसे याना दे ने यम्बो तिजारत बियांगे ने तो या में जे वनेंगे ने लो ए वो सी खमस माफी होना सा चामी को याला खोने यम्बो तिजारत पो बिया ने दो ये वाला इन जवान ता मसलन दूसरे तिजारत पे बना गता ला फ़ायदे हो मध्य फ़ायदों खर्चा से जैसे पकाती साली खर्चा सौ से लूस पोई का खमस फोकिन सुजुदे वाले दूसरे खोसा या यो हिसाब को खोसी खमस को काम अलग अदा बेस में तादे वाला या न या बुको योद दे वाला चिबिक जे वाले चामी को या ला दे माल पोई इस्तेमाल बिया न्याने चो मेदनारे ने चिन्ना मातां दूसरे आती का खमोशी फोक्सना मातां से दबी नो इस्तेमाल भी मिंगन मिन्ना माताला चाहे वना दे पोगे न पोचिक पोंगाती में ना पोगे न पोचिक पोखो
خمسین مال سادات مال امام لہذا نتنگ سی دو دبینو نتنگ سی خرج بیا یا تصرف بیا نین میمنا اما سلا چیک پوزه ونه اما سلا چیک بدوی دوسه یا خمس پو فوقست یانگ سی پیومیتا خمس پو یانگ سی پیومید یانگ سی زربالا چلو کوئی بات نہیں دوسرا غری کا خمس پو فوقست مثلا دی 1 लाख पे का खमस पर फौक से 20,000 या गांगे दूसरे खर्च बेक जुक तो गांगे सी देवी दे 20,000 पर गांगे सी फ्यू से मिनू गां बा इनवान मकरूज खमस मुस्तहक़ीन खमस गां का मकरूज गांगे सी दूसरा खर्च बेक जुक तो 1 महीना ला 2 महीना ला गांसी खोला देवी ने हिसाब में से 20,000 को क्यों से मीनू इना दू जायज़ इना या में जब दू जायज़ में ये मम्मी मशीन सा जुता मशीन सा खोला मकसद पदो इंसो ngata दे खमस पे भी का ngata खर्च पे इजाज़त में दो यारी माल में ना था जन्मी मालिका दूसरा ngataंगे ये दुखोनी का दुश्मन ज़हरा तेलाने तेरे चिबु ज़ेबिद योल ज़ेबिद दे ज़हरा ये हक़ ज़गा खान कोनी का लाने ज़ेबिद वाना कोनी चिबा ज़े वाना कोनी दूसरे ngataंग अगर खमस पो मामी हिनारे ना औलाद ज़हरा ये हक़ीन दोनों मामी हिनारे ना लाने पो लोग संगती हो भी वाना दो मसला चिकिन पा अना ज़रबाना ता दूसरे यांग सी खमस पो फौक पना अलग बेसे जगह दूसरे या बहला मिन मोज़े वना मसलन यहाँ से दो मनफात चिलेन मल जाकतु दो सही में मसलन दूसरे रिका खमस पो फौक यहाँ खमस पो मामिन में खुरे यो क्यों खुरे भी मता अगर मिने तामर को शुदे मुस्ताहक ला मिने तो रिका खमस पो फौक पचिक मिने तामर को यहाँ चाह जाते यहाँ दो अब बेंगे तासे न फायदा लेने जातु दे वक्त दो सा दे फायदो सा ngati gue men ना दे चाहे वने दे फायदो सा का खम सी पे नहीं लिहाजा ngataंगे सी फोक पचिक नमीन मायत को दिदो को तामस्तन मुस्तहक ची माथवा को ची खाट को दो या ची दो ओजर शरई को वला ngata का मिन खान को दो है मगवा खाट या ची मसला मसाइल ची सो से खाट ده وقلا زبانه ده وقلا دویان چی آنها زربانه دوسه خمس فوق پیت بی چیز چیود مثلا زن پیود یعنی سی خمس به مافیوم از انتو مالسا چیگل جاکس خراب سون ده وقلا چیگی ده وقلا گرافو خمسی گرو ماتیکا فوق بیننا تا منگا چیگی سی خوشی دیو چی بسه چی بیا جاکست حفاظتی که جاکست خاله سون پیسا پو حفاظتی که جاکست پا اما چی سوزه و نزای سو یا نامکور چیوس یا بیازوس یا جنیو بچو شای اوسه نانکون گاما درستون خراب سون ده وقلا زبانه ده وقلا دیگه چامه دو چازه رو بنا خوشی دیوی حفاظت بیاید بینه کوتاهی بسپامد سستی بسپامد آنها زربانه مثلا کوسی کری مال پکره ठीक बेसे कोसी पक्का बस माल साल जासे एक खोमसी माल को मामूली के छुलुत पे जासे दवाला जाए सोने दवाला को ग्राफ पे चाज है ना कोसी देवी एहतिमाम माबेस पे दो मसला चीक तादरीन खोमसी इसमा पोदरीन छामफिन सा खुलासो ये ताले योजे फिन पा देवी बाला मादनियात और दोनों गता चीज रसला ngatan दूसरे देर दुआ फिर खान को नहीं जुआ सलाजी फिर खान को नहीं का फोक पे नहीं कौन थोड़ा चिक फोक पे ना यहाँ दो लोग खोर गामी साधु में वाना देवी ने पांचवा हिस्सा खोनी सी फ्यूमी दो माफियों आरने को हंस के ग्रपाई खरी मसालो चीन जे वाना महंगा चिकी सी खोजी माला को खोमस फ्यूम हमें माला को जिंदगी नु को खोमस फ्यूम हमें ده وقت چیکی که کاروبار نس اومد پی منافع سا اومد نیاد فان زن نیاد یا خمسی اصلا کوچی کاندو که پیو فهمید سال گله سوست کای سال سوست خمسی مالا مین فهمید
de vakla zevna kola hesap kitap bir argos pe samse koy de vayod narana sarbayet ne devi panchwa hissa kyu margos ona ta de vakla tana kola ta koni de penyo ishen gwana kola ta phot pame Seri de wa ngati de wa do se de hesap pos mal chimet pana ngatang si chon chi phu mana yale ya do chami gozere ona dekha tana karodu mein hesap Koni yo ya tamam phu pa kosi zen dukse jude hesap bese phuns ama phu binamzo ayo ya do günah ya Kopyu bin pa, mafyu ma kosi to kharaj ben pang to ben duksde. Amma ta masan sula ta masalon pata me ya sula dini ka aqida me doni ma pukhaya chinna. Ona ngata la masalo pata dukse ngata si mafyu me jaktu de wala do me ya o faridu jabin de rad de mazalim zerbinta. Masalan duse khomosh mafyu me yodiya ngata la shek sole Yani khomos pümaniyot bin pa amma duse yala shekso inaju duse dibinu ala zamce khomosi mafyuma yo zamce do yala shek shek gwana chibe zevani yang devi radde mazalim zere radde mazalim ko yo zevin yang si dibina hesab bise khomos chibyon ya hakim şer'a medrese yang si muamele bin hakim şer'a met ta hakim şer'a ata mujtehidin kuni de ton mamet Mathon mana koni naib omad, khas omad, koni ijazat mine duad. De vaqt laze, wana khoy de wasosana dasgardan zireta. Maslan yari 10 lakh yari dukani do khoyot, yana shek yot dibina patamet chamche ka khomos yot, chamche ka met zevi chance yana patagwa met. Ta yana ihtiyat andaza yot dibina 50% पे का खोमस पियोत ए 50% पे का मेट जरब सोनारना याले या 50% पे का खोमस पो मसा 5 लाख पे का 1 लाख खोमस पो ह्यूमर मुस दो गवाना साफ सो ता दो मेट ता ना दुए नंग खामा दुए दों सब शो से चिबी जब दे वखला दे हाकिम शरई नाइब को ओमिन को से कब्जा बे पूरा यरी या दो गामी का कब्जा बे कोस Kabza ve seni ya phu se tami. Phu se ta sena kwang qabis so sena de wala kwang zok semi na puri shazde. Men na yara thalwa la kale koi. Dola zevi tana khoni chibe zewana khoni yana zok semi ne. Khutang si qabza be sena khoni yul zok semi. Dung aida ata habibi ko sa yobes pinsu. दुकान गामला ताला तासे देंगवाना फ्रुफ्रा बालबिस गामा मुसे फरिया चपिया तना बेकार सोजर चाहे वने खो ता दुसे अपोजो शेख हसनी खास को खो इंसु ची खर्चा बेसे न खो बिस्मिल्लाह अवना अपोजो शेख हसनी कुवैत सऊदी ने कल तामिन सुजु खो मोतमद खास को अपो इंसु Hacı Habib. Koy de bu omin suju pene gama ya afços bir de masjid matam sara gama koy zali kapços penna. Tana ko ta khuri de bas ta pene khat pe duk tana ko le shek gota ha side min mas ski sata se yo fala ta do be ana tana ko sidi bi arad de mazalim do be sana. La do chi baze wana ba shakhsi khuri qabzeni kyo bi balla de yan khala zoksemi hadiye wana do tana do sab so wana diu çok bola zeybin rad de mazalim zerbe çok diu ya dastgardan po dol zerbin tayari de ya sarmaye met yo 10 lakh simet pamet yo akamin mana dika mushkilat go chibek zewana ya so se mujtehidi de wa masalan 1 lakh ko yang si dafangis yang kwala minma deni ko yang zokse minma yala deni ko yang de 10 lakh 1 lakh ko yang kwala minma mujtehilla deni ko do qabza be seni ya yala zokse minma lakh samso nis somaso deni ya da fachik minet yala dena do yala yang mujtehilla zokse minet lakh sam min ya mujtehilla
لق سمی یا دو پتیز لقا مینه چی والزوغ من بزادا یا سری هاجو من منه یول زیروی تا درس کردن مسائل کو پیش بیان مستعد مسائل غتی مسائل دو تا یانا یو چه خمس فوق سیوت با مثلا دوسه یانا کاروبار پٹھاپسو یا کاروبار پہ نو اتال نقصان جسو یا من میں گوا میں دو وقت چیوی گری کا واجب کو نیو ونا دیوں دی مشکلات کو حل بیایت پی دیوں ائمہ طاہرین طرف نے کون دی اجازت ذریعہ یت سو تو کون اجازت میں نہیں کھان کو لگن اجازت فل اجازت میں نہیں سو دے کون دیو بری دو بادشاہ سروری در پدر کھایای والا دو چتے بھالو اجازت نامو کھا اور انسان دینے قبیلہ دیو بھی تو ہے نا دیو بھی سوسے نفس سکھا دو ہم سونا سا دو سا مسئلہ مسائل وانا دیون خمس جو خمس سے پہلے لوسو بسے جدو گاہ جو خوب پنکر منکر بیار جو چاہوں گنجائش ہوتا ہے تا دو سے یو یہاں سی خمس مفوق پہ پہنے جانا ٹھیک یہ خمس سے پہلے لوسو جا سکت منفان سنگت پا دو جا سدے رجوع کوئی ضرورت سو سے دو بدل یو مبه زرنا جو تا خیر پانکٹ پوننا چا مشکل میں مثلا دیوینو 100 روپے دیالا دیوینو یانگ 1000 چک دیوی تا سنا دے 100 کی دو چا مشکل میں دو چا مشکل میں یہ کہ چھتا باقی اگاما مسئلہ گاما انشاءاللہ دیویا حاجو حج کا جو وصلی اللہ علی محمد وآلہ الطاہرین پروردگار آیا لدی احکام کو نکا عمل بیائید بی توفیق شد بسیار الى ارواحنا و الى ارواح المؤمنین والمؤمنات ثواب الفاتحة